नहीं तो ओकर बाद फुल व्लॉग बना देबे। लेकिन ऐसे मतलब टाइटल नहीं डाला है। हाँ, हमन ला अभी पता चला सही में। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया व्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन जी? का कहते हैं, सीक्रेट, सीक्रेट। सीक्रेट है तंग, त आप मन बने रहो संगवारी हो। सस्पेंस है, हमन कहाँ जात हन, काकर घर जात हन, आप मन वीडियो में बने रहो। एकदम आज ना, एकदम का बोलथे, स्पेशल होने वाला है व्लॉग ह, तो बिल्कुल वीडियो में बने रहो। हमर मन के बैग वगैरह ये देखो रेडी हो गए है पूरा, अउ हमन अब निकलने वाला हन। अउ प्राची बहन मन ह आत हे अभी हमन ला ले बर, ओमन, हमन रोड में जात हन, वहाँ पे ओमन आही, फिर साथ में हमन फिर निकलबो ना जी। हाँ। तो चलो बने रहो वीडियो में, मिलथन आगे आप मन के साथ। संगवारी हो, हमन निकल चुके हैं। अउ ये प्राची बहन मन भी बिचारी मन आके वेट करत हमर मन के। तो संगवारी हो, चलो मिलथन। हेलो, जय जोहार। जय जोहार, जय जोहार भाभी। कतका जल्दी आए भाई तुमन तो। बहुत जल्दी। आओ। तो चलो संगवारी हो, निकलथन अब हमन ह अपन जर्नी की ओर। फुल बैग वैग पैक करके आए। हाँ, तो तहू मन रखे हो। चलो संगवारी हो, निकलथन। बहुत लेट हो गए हमन ला, है नी संगवारी? अरे वो फाइनली हमन निकल चुके हन अपन मंजिल के ओर। अउ कहाँ जात हन तेला तो आप मन थंबनेल देख के समझ ही गए हो संगवारी हो। तो प्राची बहन के 50,000 सब्सक्राइबर पूरा हो गए हे, तो बहुत बहुत बधाई हो बहन। अउ संगवारी हो, आप मन से भी मोर निवेदन है कि बहन ला जल्दी ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। अउ कमेंट में बिल्कुल आप मन के कमेंट आना चाहिए बधाई वाला, बधाई वाला कि, है ना, ना भाई? और अगर अभी तो अभी तक के आप मन मोर चैनल ला नहीं जानत हो तो प्राची उपाध्याय व्लॉग्स ला जा करके सब्सक्राइब कर लो। हमन भी कोशिश करत रहिथन नया नया कुछ ना कुछ कंटेंट दे के, और डेली व्लॉगिंग करथन तो हमन के व्लॉग में तो आप मन ला कुछ ना कुछ मजेदार देखे बर अउ नया नया देखे ल मिली संगवारी हो हमेशा एकर मन के व्लॉग में। तो बिल्कुल आप मन हा सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, है ना? तो चलो वीडियो में बने रहो। आज के वीडियो एकदम इंटरेस्टिंग होने वाला है और फुल मजा आने वाला है आप मन ला। पल पल के खबर आप मन ला शॉर्ट्स के माध्यम से मिलत जाही और फुल व्लॉग आप मन ला डे 1, है ना, मतलब एक दिन के बाद मिलत जाही। तो संगवारी हो बिल्कुल वीडियो में बने रहो। फोटो लेबे? हाँ। तो संगवारी हो, ये पेट्रोल पंप के पास हमन रुके हैं पेट्रोल डलवाए बर। तो ये पेट्रोल डालत हे जो नोनी, वो हमन ला चीन डरिस हे, तो फोटो खिंचवाबो बोलत हे, तो अभी हमन चलथन बाहर। चल तो जी, फोटो खिंचवा लेथन। दीदी मन चिन्ह रहिस, और चिन्हे के बाद दीदी मन के दिल ला देखो, फोकट में पेट्रोल डाले, फोकट में डाल दी भाई। हाँ, पैसा घलो नहीं ली संगवारी हो। ऐसने हर जगह चिन्हना चाहिए, कैसे? अरे, हर जगह चिन्हना तो फोकट में घूम डरबो। हाँ। भैया। खा डरबो, पी डरबो। आप मन के नाम का? रोशनी। और आपके? मोनिका निषाद। अच्छा, इहे रहिथो, ई गाँव में? हाँ, हमर मन के यूट्यूब में आही ना वीडियो, तुमन भी आहू तो देखू, ठीक है? हाँ। ठीक है। एक बार और लेना है। अउ लेना है? हाँ, लेन त लेना। एक बार अउ लेना है। ले, ले भैया, एक बार अउ ले। पेट्रोल डलवा दे भैया। ओकर फोन है क्या? फोन का करे? एकरे। क्या बात, जबरदस्त, मजा आ गया। तो संगवारी हो, अभी हमन रुके हन रास्ता में रील बनाए बर। यहाँ गाड़ी खड़ा कर चुके हन। अउ ये देखो हीरो हीरोइन ला, एकर मन के एक ठोक प्रमोशन सॉन्ग के रील है, है ना? तो हमन भी उतरे हन अउ बनात हन रील, तो संगवारी हो बने रहो। उर्मिला, बॉलीवुड की चुटकी। जंगल में। वाह। संगवारी हो, देख सकत हो, हमन ला दिखिस हे जंगली गजानन, गजानन स्वामी जी। गजानन स्वामी बहुत सुंदर। एक नंबर दिखत यार। कतका अच्छा। अउ देखत भी एकदम। ओए, वाह। एकदम चुक चुक ले दिखत हे। गए रे। गए रे, धुंधला हो गए रे। संगवारी हो, अभी हमन पहुंचे हन धमधा। धमधा पहुंच गए ना? यस। अउ धमधा यहाँ पे ना मार्केट लगथे संगवारी हो, बहुत अच्छा। मैं आप मन ला दिखात हूँ। तो हाँ, हाँ, तो संगवारी हो, एकर मन बर चना बूट लेके आत हूँ, है ना? तो चलो चलथन, अउ मैं दिखात हूँ आप मन ला। यहाँ पे मार्केट लगथे धमधा में। लास्ट वाला व्लॉग में आप मन देखे हो संगवारी हो, ये में से हमन वो ले रहे हन, का बोलथे यार, संगवारी हो, फाइनली मैं चना लेके आया हूँ। ये देखो चना बूट, अउ ये दे मन खावत हे। हाँ, मस्त मीठा। अब मैं नहीं खात हूँ संगवारी हो, एमन ला दे दे हूँ। हाँ, मैं नहीं खात हूँ मैं। दादा, देख ले सीधवा वाला। ए, कहाँ है? देखो संगवारी, मैं रखे हूँ। नीचे में रखे। नीचे दिखा। कदे नीचे? नहीं है, देखो। हाँ? अउ संगवारी हो, मैं आप मन ला एक नंबर वाला मंदिर दिखात हूँ, देखो, धमधा के फेमस मंदिर। तो संगवारी हो, आप मन ला मैं रुक के दिखाना चाहत हूँ मंदिर ला सामने से। बजरंग बली के मंदिर है, जो बहुत फेमस मंदिर है यहाँ के धमधा के। अब पूरा कलश कलश के मंदिर है संगवारी हो, यह आप मन देखे हो पहली भी, और जिन मन नहीं देखे हो तेन मन ला मैं दिखात हूँ। और कुछ कुछ काम चलत है अभी, काबर कि बहुत पुराना मंदिर है यह। ये देखो, और अंदर बजरंग बली जी विराजित है अंदर में। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन जहाँ जाना रहिसे वहाँ। और गांव का नाम हरे, ले त बता। कातलवाही हावे गांव के नाम, लेकिन मैं ना कांदलवाही पढ़ रहे हंव, मतलब सुनाई दे रहिसे, पढ़े नहीं रहे करके अभी। तो संगवारी हो, पहुंच गए हमन कातलवाही गांव। अब आप मन समझ गए हो कि काकर घर जात हन गांव के नाम ला सुन के। तो चलो आप मन ला मिलवात हन ओकर मन के घर जाके, है ना, बने रहो वीडियो में। ये देखो। मजा आई। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन विनोद भाई के घर। विनोद सोनिया जानथो आप मन हा, फेमस यूट्यूबर। अउ ये विनोद भाई की मम्मी बैठे हे मेर। ये दे तनु भाभी के बाबू। बने बने हो? हाँसत हे बाबू देख के, सगा आहे कहिके। ओ आ, दादा। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं। बढ़िया, आओ ना। और भाई? अरे, जयराम। जयराम भाई। तो फाइनली हमन आ गए विनोद भाई घर। फाइनली। आओ, ये देखो। हाँ। हेलो। तनु भाभी, सोनिया भाभी है। मोला तो लगिस आत होही के। नहीं, नहीं, बस अतने झन, चार झन। मस्त लगत हस। हमन कतका टाइम के अवैया रहे। चुप रहते संगवारी हो, ये बहुत कम बोलते यार, लेकिन ये, हाँ, हाँ। सॉफ्ट नहीं है, गला। हाँ, थोड़ा सा करना, तबीयत भी खराब है। हाँ, संगवारी हो, एकर मन के सिल्वर प्ले बटन अउ यूट्यूब के का रही जी? सर्टिफिकेट, हाँ, हाँ, हाँ। इति अउ हाथ। अच्छा, अरे, अरे भाई। इतना सारा है जी। दो दो, तीन तीन ठो है। एक ठो रूम ला दिखा भाई, वो म्यूजियम ला बनाया यूट्यूब वाला, वो ला दिखा। नहीं, नहीं, असने अभी फिलहाल। बहुत अच्छा लगी। अभी तो जेठ जी भी नहीं है। आराम से बैठ सकते हैं। तो संगवारी हो, भाभी मन ह फुल खातिरदारी करत, देखो चाय वाय नाश्ता वगैरह दे हे, मिक्सचर नाश्ता अउ चाय। प्राची तो अंदर से ब्लॉग बना के आ गे भैया। संगवारी हो, चाय नाश्ता हो गया, अब हमन जात हन, थोड़ा रील वील शूट कर लेथन। अभी लाइट रील शूट करे बर नहीं जातन भाई, भाजी टोरे बर जातन। भाजी टोरे बर प्राची जात हे, हमन नहीं तोड़न, हमन वीडियो बनाओ। त चलो संगवारी हो, चलथन एकर मन के बारी डहार, अउ दिखाथन आप मन ला भी। वाह, मस्त है। ते तो इसने हेल्प कर, मैं तो इसने करता हूँ रोज। नहीं करो, बता दे। तो लव मैरिज के यही होथे बेटा। ठीक है ना, लव मैरिज तो ऊपर मन करेगी। अरे हाँ यार, मोरो लव मैरिज नहीं कर रहे यार। अरे। तब तो भाई, सबो झन के लव मैरिज। हाँ, ठीक है। हाँ, डाले हो। जो जबरदस्ती ते फंसा दे, मैं देखे तो। वेट करत रहे, लेकिन अभी भी वेट करवाए सोनिया, बोले ना। हाँ, तो अभी भी कमेंट करत रहे, सही में लव मैरिज हरे कि नो हरे, ऐसे वाला कंफ्यूज रहे। मैं फुल नहीं तो करो, फुल ब्लॉग बना देबे। लेकिन ऐसे मतलब टाइटल नहीं डाला है। हाँ, मैं देखे नहीं। हमन ला अभी पता चला सही में। फुल स्टडी करके करता हूँ भाई, पता है? Full study. तो संगवारी हो, अभी हमन जात हन विनोद भाई मन के कोठार डहार वीडियो बनाए बर। तो अभी भाभी मन भी आत हे, सोनिया भाभी अउ तनु भाभी। फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सब में चल रहा। त चलो, हमन कहाँ जाथन अभी? खेत, खेत, खेत निंदवाए बर लेगा तो संगवारी हो, प्राची उपाध्याय बहन मन ला। बइला मारथे हैं, देख के सब। वो तो बइला वइला मारथे कहाँ थे? खेत में निंदवे नहीं। हाँ, हाँ, ते सिखावे तो बिल्कुल। मैं तो वो वीडियो भी बना रहे हो ना? है ना, वीडियो बना रहे हो, खेत में जाके पूरा नया साड़ी, नया साड़ी, नया चूड़ी। अरे, बैग एमा है यार। तो संगवारी हो, ये हरे भाभी मन के कोठार। प्राची तोड़ी अब भाजी, भाजी टोरे ला। ये अपना ही है पूरा, ये अपना ही है। संगवारी हो, जहाँ तक नजर बाप रे। जाए, सब अपना है। बोल देते नहीं है। वो अपना है कहाँ से? नहीं, अपना। त संगवारी हो, विनोद भाई, विनीत भाई ल बतावत हे, यहाँ नजर जहाँ तक के जात हे, वहाँ तक के खेत एकर मन के हरे के, भाई मन के, है ना? तो वैसने ही बोली जात है। नहीं है हमारा वैसना। हमर तो है। तो वैसे यहाँ भी कर रहे हैं ना। हाँ। धीरे से पूरा आ जाएगा। सब कैप्चर करना है, बोलो। पूरा आ जाए धीरे से। त ये दे भाजी लगे हे संगवारी हो। अभी ना धान मिंजन ना ओकर से दूर। हाँ, हाँ, हाँ। पूरे। हाँ। अरे ना, अभी मिंजे तेकर नाम से। तुहरे हरे ना पूरा? हाँ, पूरा। हाँ, मतलब ये बाउंड्री जहाँ तक होही समझ लो। ये है बाउंड्री। नहीं, वो पार, वो पार। हाँ, ये भी। अरे, ओकरे मन के दादा पूरा ते है यार। नजर तक गा? नजर तक ना? अच्छा। भैया खत्म नहीं करा दे। चल, ते एला धर, रापा ला। हाँ, चल धर। हाँ, आओ। काला मारना है, बता। मारना नहीं है गा, मारना नहीं है। मैं कोई इसका काम नहीं कर रहा हूँ। मैं पेड़ वेड़ ला काट दूँ भले, निंदाई उंदाई, कुछ गंदगी तेल साफ कर। चलो, तुमन कैसे करत हो यार? कैसे करते यार? वीडियो बनाबो कि के? ते ब्लॉग बनाते रही, रील कहाँ आओ ना। ये लेन तो धर ना दादा। निकाल ना हमारे मुंह। हाँ। अरे मस्त खींचते हो यार, गजब। तोर कमर नहीं है बाबू, तोर कमर है। कमर नहीं है भाई, वो हॉल है पूरा। त संगवारी हो, पूरा सेटअप करत हों मैं हा। पूरा डायरेक्टिंग वाला काम जो करता हूँ ना, जेकर पैसा मिलथे मोला 10-20 रुपया दिन के खर्चा, ओकर काम करत हूँ मैं। तुमन बैठ जाओ भाभी में ना। लेकिन ये वाला स्टाइल अच्छा भैया के, zigzag करने वाला। 3, 2, चलो। 1, स्टार्ट है। संगवारी हो, बहुत बड़े भैया है वीडियो शूट करे बर। तेंदुआ वाला लासा भोंदू फुटू के टोरैया, जंगल के रखैया। देख सकते हो संगवारी, कैसे होथे शूट वीडियो, आप मन ला हमन पूरा दिखात हन वीडियो के माध्यम से ही। दुनिया वाले जानो हम तो आदिवासी आन। वाओ। मैसूर पाक। का बोले इसका? का चीज के मिठाई खिलात हे? मैसूर पाक। दीदी के, हाँ, ये मैसूर पाक। हाँ। तो दीदी, सुन ना। अच्छा। दीदी के आज पहला पेमेंट आया यूट्यूब। ले ना, उतना ले ले। आज नहीं आए, आ चुके हैं। धन्यवाद दीदी। टेस्ट करन दे, वो हिसाब से खाओ। नहीं, बहुत अच्छा है। ओकर भी फेवरेट है कहाथे, ये दे। है ना? मोला सबसे पहली मिलिस हे। ये तो बहुत खाओ। तो संगवारी हो, फाइनली अब हमन निकलबो घर के लिए। विदा लेके समय आ गे हे। अब बहुत अच्छा लगिस। अब गाना चल ही रोए वाला। एक और तो हंसा था यार। हाँ यार। हंसे वाला, रोए वाला, सही बात है। हंसी के पीछे भी वो का बोलते हैं, दुख है ना। एकदम रियल बता भाई। एकदम रियल बता दे। हाँ। एमन अब इच्छे इस तैसे टाइप के लगा। अब इच्छे जात हे। काला की में, लेकिन वैसे कतक टाइम हो गया रुके? काफी टाइम हो गया हमारा। चल ना, 1 घंटा नहीं। चल, आधा घंटा बोल देते हैं। नहीं, बहुत देर हो गए, समझ में आ कोई संगवारी। लाइट आ गई का जी? इमरजेंसी लाइट। अच्छा, इमरजेंसी वाला। बहुत अच्छा लगिस ना। आ जाओ ना सब जन एक साथ, हम ले ले फोटो असन हो जाएगी। आ जाओ, आ जाओ। पता नहीं चलना चाहिए। माँ कहीं कुछ बोल। फोटो शूट चलत हे अभी संगवारी हो। हाँ, बोलबे, बोलबे, ते बोल। हाँ, कुछ तो बोल कम से कम। कुछ तो बोल, दो शब्द। अच्छा लगिस हे। अच्छा लगिस ना? अच्छा लगिस हे। खाना वाना खा जाहूँ तो वो अच्छा लगही। ले ना, वो आबो खाना खा के अलग से आबो। नहीं है, फिर बताबो, फरमाइश करके आबो कि हाँ, ये बना, तो आबो खा जा। बिल्कुल। एकर मतलब यही दिक्कत है ना। अरे, वाकई में पता है, थोड़ा सा लेट से मैं का बताऊं भाई यार, थोड़ा नहीं, मतलब बहुत लेट हो गया। 11-12 बजे पहुंचा ना। बहुत लेट करे ना, बहुत लेट, बहुत ज्यादा लेट। काली के इंतजार रहिस हे। हाँ, अब जात हो तो बने नहीं लगा थे। या गई। आओ, आओ, ते एकदम चिक-चिक ले आए। हाँ, गाड़ी से उतरिस ना तो इसने कहा था। बाबू असन लगथे ना। पूरा सेम है, टू कॉपी, दोनों फेस कट एकदम। हाँ, हाँ, सही बोलत हस, सही बोलत हस। एकदम। कमेंट भी कर। तो संगवारी हो, फाइनली भाभी मन से विदा लेके बेरा हो गे। शाम हो गे। भाई। हाँ। त विनोद भाई अउ भाभी मन से एक बार पूछबो कि हमन आए हन त कैसे लगिस भाई मन ला? कैसे लगिस? मतलब जात हूँ तो अखरत यार। सही में टाइम के पता नहीं मस्त लगिस संगवारी हो। हमू मन ला अच्छा लगिस आप मन से मिलके बहुत। हाँ, मैं तो फर्स्ट आओ। मैं तो बीच में कूद दे, नहीं पता, इसे देखो तो चले गो। नहीं, तोरो से मिलके अच्छा लगिस दीदी। थोड़ा सा अफसोस। तब मिलबो बहुत जल्दी अउ, है ना? आओ, जल्दी मिलबो ना। हाँ। अब तो दे आ गए हैं, है ना? अब तुमन आहू रायपुर, त रायपुर में मिलबो। रायपुर, हाँ, बिल्कुल। तुमन नहीं गे रहो का मीटअप में जो? चलो संगवारी हो, फिर अब हमन निकलथन। अउ भाई कार ला लात हे, विनीत भाई ह वहाँ से, है ना? ओकर बाद फिर अब हमन निकलथन अउ अभी जाबो डागेश प्रिया के घर। तो बाय।